समदर शीशे होए ब्रह्म ज्ञानी। हो। ओए समंदर शीशे, ओए ब्रह्म ज्ञानी। यो जिसने विचारा। ओए वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। समंदर शीशे होए ब्रह्म ज्ञानी, जिसने वेद विचारा। वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे। ओ, समंदर शीशे होए ब्रह्म ज्ञानी, जिसने वेद विचारा। वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। कह रहा है कलयुग, तू तो न्यू कह था कलयुग में आके बड़े बड़े काम होंगे। के महाराज, बड़े काम तो होंगे, के और क्या काम होंगे? कह रहे सोने के मैं काई ला दूंगा और झूठ साच कर दूं, वेद शास्त्र उपनिषद है ना सतयुग खातर धर दूंगा। के इसे काम करेगा? और एक एक बाप के नौ-नौ 10-10 लड़के हो जाएंगे, लेकिन उस बाप का पेट नहीं भरेगा। के इसा जमाना होगा? के सुनता जा, क्या कहा? अरे एक बाप के ओ नौ बेटे। एक बाप के नौ बेटे हो। ना पेट भरणे पावेगा। घर घर के मां पंच बने, अरे कौन किसने समझावेगा? बीर मर्द हो न्यारे न्यारे, इसा बखत आवेगा। मनुष्य मात्र का धर्म छोड़ी नर धन जोड़ा जावेगा। मनुष्य मात्र का धर्म छोड़े धन जोड़ा जावेगा। अरे बांध रकम ने मर जा करके। अरे बांध रकम ने मर जा करके। मांग्या मिलना उधारा। वेद व्यास जी ओ कलू काल का हाल लिखण लगे। ओ, समुद्र शीशे होए ब्रह्म ज्ञानी। वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। वेद व्यास जी कलू काल का हाल लिखण लगे सारा। ये पंडित जी प्रदीप कौशिक साहब, 100, विनोद कौशिक जी, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। मनोज जून साहब, विनोद जून, दोनों और पंडित जी तीनों मिलकर 300 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद है। ये प्रीतम जून साहब उर्फ काला 100 रुपये से मान सम्मान करते हैं। प्रेमी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद है। और धन के लोभ से धर्म घट जा, धन के लोभ से धर्म घट जा, अधर्म की जीत रहेगी। खान पान पैरान बदल जा, ना कुल की रीत रहेगी। दो दिन की यारी दुनिया में, ना सच्ची प्रीत रहेगी। भाण भाई के चले मुकदमे, अरे बिगड़ी नीत रहेगी। भाण भाई के चले मुकदमे, बिगड़ी नीत रहेगी। अरे बीर नौकरी करया करेंगी। ये बीर नौकरी करया करेंगी। अरे फिर भी ना चलेगो चारा। वेद व्यास जी कलकाल का हाल लखण लगे। ओ समदर्शी से ओ ब्रह्मज्ञानी, वेद व्यास जी कलकाल का हाल लखण लगे सारा। वेद व्यास जी कलकाल का हाल लखण लगे सारा। ओ मेरा प्यार तू है, वो बाहर भी तू, ओ मेरा प्यार भी तू है, वो बाहर भी तू, ओ तू ही नजरों में जाने तमन्ना, तू बहारों में, तू नजारों में, ओ, ये पंडित जी राम कुमार जी के लड़के महेश 100 रुपये से मान सम्मान करते हैं। पंडित जी को बार बार धन्यवाद है, बार बार धन्यवाद है। कह रहे कलयुग, तू तो न्यू कह था मैं अच्छे काम करूंगा, के महाराज और इस तै अच्छे काम क्या करूंगा? ये जो इस राज में इतने बड़े वे शास्त्री ज्ञानी लोग पड़े हैं, उनका क्या होगा? जो कभी झूठ बोलते नहीं, उनका क्या होगा? कह रहे महाराज, इनका तो ओ हाल होगा। भाई साहब, एक सूचना है, भाई साहब का फोन गिर गया है, पूर्ण भाई साहब का फोन गिर गया कहीं, अगर किसी महान आत्मा को मिले तो भाई साहब को दे देना। क्यों मंदिर प्रांगण में आके चोरी चकारी, कई गुणा दंड मिलता है भगवान के वहां जाके, ऐसा शास्त्रों में लिखा आता है। अगर जिस भाई के पास हो तो पंडित जी का ये फोन, भाई साहब का जो फोन है, इनको दे देना। अरे सारे के प्रकाश कलु का, सारे के प्रकाश महाराज, कलू का ना घर बच्चा पावेगा। मदरा मांस गऊ का खाणा कौन किस तै शर्मावेगा। सब तरियां तै देख लिया, फेर इसा बखत आवेगा। गऊ लोप हो जाएंगी, अर कौन यज्ञ फिर करवावेगा। अरे संध्या तर्पण हवन छूट गया। अरे संध्या तर्पण हवन छूट गया, ये वस्तु जाएंगी बारा। वेद व्यास जी कलु काल का हाल रखण लगे। ओ, समदृष्टि से ओ प्रज्ञा जी, वेद व्यास जी कलु काल का हाल रखण लगे सारा। वेद व्यास जी कलु काल का हाल रखण लगे सारा। ए लक्ष्मी चंद छतरापण घट जा, लक्ष्मी चंद छतरापण घट जा, औरतों का राज होगा। कोर्ट से कचहरी चले, अधर्म बेअंदाज होगा। हीजड़े मिनिस्टर होंगे, नीच के सिर ताज होगा। भाई से ना भाई बोले, अरे इसका ना इलाज